Audio Jungle. नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। ज्ञानवापी परिसर में व्यास जी के तहखाना में बीएफए के 30 साल बाद फिर से तड़का पूजन अर्चन आरती के बाद चालू कइल गईल। एकरा बाद शाम 4 बजे पूजा खातिर व्यास जी के तहखाना के गेट पर आला अधिकारी के देख रेख में कड़ी सुरक्षा के बीच खोल दियल गईल। इस दौरान संत समाज के लोग के साथे साथे हिंदू पक्ष के अधिवक्ता और आम लोग भी दर्शन पूजन कईल। कड़ा सुरक्षा के बीच सुरक्षा घेरा में बाहर से दर्शन करे खातिर लोग काफी खुश दिखाई दियल। व्यास जी के तहखाना में दर्शन खातिर जाए खातिर हिंदू पक्ष के वकील सुधीर त्रिपाठी कहते कि हम दर्शन खातिर जा रहल बानी, बहुत अच्छा एहसास बा। पूजा क के वीडियो और तस्वीर भी सामने आइल बा। व्यास जी के तहखाना में 30 साल 1 महीना के बाद बुधवार के राति के से ही पूजा आरंभ हो गई। व्यास जी परिवार के साथे मंदिर के सेवादार ने तहखाना के दीवारें और खम्भा के सबसे पहले गंगा जल से धोले रहने। एकरा बाद 45 मिनट तक विधि विधान से पूजन अर्चन आरंभ भइल। तहखाना भगवान गणेश जी, विष्णु जी, शिवशंकर शिवलिंग जी और हनुमान जी के विग्रह के साथे रामशिला का नियमित पूजा हुई। Audio Jungle.